चौधरी रामराज के चौखट पे आकर के तू चौधरी रामराज के खानदान के इज्जत उछाले पे लगल बड़े। माफ करी चौधरी काका, हमनी के एजा कोनो कीचड़ उछाले ना आइल बानी। चांदनी जैसे राउर छोट बेटिया है वैसे ने गांव वाला के बहन बेटिया है, ऐसे राउर इतना आजादी दिहल ठीक नहीं खे। चौधरी साहब हमनी तो बतावे आयल रहनी, अगर चांदनी बिटिया नादानी में कोनो ऊंच नीच कदम उठा लेवी तो रउआ संगे हमनियों को बदनामी हुई। अगर हमनी के बात के बुरा लगा था तो हमनी के माफ कर दी। चला हो सूर्या भाई, भलाई के जमाना नहीं खे। चली। चांदनी मैं तेरी चाहूं। हम दर्शन करे खातिर गइल रहनी, यहीं से लेट हो गई नी। इतना खिसियाल काहे बानी? अंदर चली, राउर स्पेशल डिमांड पूरा करके आइल बानी। चली। कौन लेकर रहे हो? के लेका? हम तो रब पर होने लिखोनी कुछ करे खातिर आजादी का देनी कि तू हमरे खानदान के इज्जत के नीलाम करके जुर्रत कर बैठ लो। एक बात याद रख, चौधरी रामराज जितना प्यार करेला ना, विश्वास टूटला के बाद उससे ज्यादा नफरत भी करेला। और आज तू अपना दादा के मान मर्यादा, प्यार, विश्वास, ओकर गुरूर सबके चकनाचूर करके धर दिले बाड़ू। आज से तुहार पढ़ाई लिखाई सब बंद। तुहार गोरखपुर वाला चाचा जी तुहार ब्याह तय कर दिले बाड़न। ब्याह के तैयारी हो रहल बा। अब तक बाबुल की गलियां से निकली तो सिर्फ तुहार टोली। चल अंदर। मेरी प्यारी चांदनी, अवतार चिट्ठी पढ़ के अपन प्यार पर विश्वास हो गई। अब चाहे दुनिया छूटे या माई बाप रूठे, हमनी के साथ कबो न छूटी। कहे से कि न भूलब और न भूले देव, न छोड़ब और न छोड़े देव। आज तोरा पाके हमारा जिंदगी के सबसे ज्यादा खुशी मिलल बा। यही से हम अपना प्यार के इजहार करे अभी आगे मानी। दुनिया जाए भाड़ में। आई लव यू चांदनी। तार प्रेम, प्रेम कुमार। मेरे प्रिय प्रेम, आज हम के तोरा से मिलके अपनी जिंदगी की सबसे ज्यादा खुशी मिलल बा। लेकिन हमने की मुलाकात के बारे में हमारे बाबा के पता चल गई बा। वो आज से हमरा ऊपर पहरा लगा दिले बाड़न और हमार पढ़ाई लिखाई छोड़ा के हमार ब्याह के बात कर रहल बाड़न। लेकिन प्रेम, हम तोरा साथे अपन जिंदगी के जिए चाहता नहीं। अगर तू हमरा के ना मिलबा तो हम जहर खा के मर जाई। आई लव यू प्रेम। तोहर चांदनी। चांदनी, हमार और तार प्यार सच्चा बा और सच्चा प्यार करे वाला के केहू अलग ना कर सकेला। चला हमनी के भाग चल जाओ।